देखो, होली के मौसम है और ऐसे में बिहार के लिए अतोहनी लगी बहुत बड़ा गंभीर विषय लेके आज हम उपस्थित होलियो है। गंभीर विषय ये है कि ई बार होली में राज्य सरकार के करीब 100 करोड़ के घाटा हो रहा है। अब तोहनी के लग रहा हो कि ई विषय अभी चर्चा काहे कर रही है भाई, तो चर्चा के कारण ये है कि बजट सत्र चल रहा हल, तोहनी सब देखबे के हो, पूरा महीना चल रहे और बजट सत्र जो है पूरा के पूरा बजट सत्र शराबबंदी विषय पर चर्चा होले। बजट के चर्चा नहीं होलो, शराबबंदी के चर्चा ज्यादा होलो बजट में। काहे भाई? तो शराबबंदी अगर नहीं रहते हल तब बजट जो है तनी सुनाव बढ़ सक हले। तो लगले भाई कितना बढ़ सक हले बजट शराबबंदी नहीं रहते हल, तब एकर भी चर्चा कर लिए। साथे साथे होली है, सब माननीय सबके दिक्कत हो रहा है, इतना चर्चा करलखिन शराबबंदी शराबबंदी शराबबंदी। सबसे बड़ा समस्या ये है कि शराबबंदी से जनता से ज़्यादा सब माननीय सबके दिक्कत हो रहे हैं। दिक्कत की हो रहा है तो समझिए रहा हो। तो माननीय सबके चिंता जो इतना है ओकर ख्याल के रखते, माननीय सबके जो दिक्कत हो रहा है ओकर ख्याल के रखते, हम रखबे नहीं, सरकारे न रखते। तो सरकार के पास ई गंभीर विषय भी लेके जा रही है आ साथे साथ तोहनियों के समस्या के जो है वो समाधान हो जीते और इहो पता चल जीते कि खाली यही होली में 100 करोड़ रुपया सरकार के घाटा लग रहा है। अब एकरा विस्तार से समझो। हम निशिकांत कुमार ये प्रणाम स्वीकार हमर करो। बिहार मद्य एवं उत्पाद अधिनियम 2016 ई लागू होले 6 अप्रैल 2016 के। अब पूर्ण शराबबंदी बिहार में उस दिन होले, यानी शराब के खरीद बिक्री और सेवन पूर्णतः बंद 2016 में। ओकर 5 दिन पहले 1 अप्रैल 2016 के देसी शराब के बिक्री जो है ओकरा पर प्रतिबंध लगले हल आ 6 अप्रैल के विदेशी शराब पर भी जो है प्रतिबंध लगले, यानी कि पूर्ण शराबबंदी हो गई। कोई खरीद बिक्री और सेवन बिहार में कानूनन अपराध हो गए। अब कितना बंदी होले नहीं होले ई विषय पर चर्चा नहीं करबो, काहे कि ई विषय जो है तोहनियों के पता है बढ़िया से कितना बंद होले नहीं होले, बिक रहले नहीं बिक रहले, ई तोरा से बेहतर हमहूँ नहीं जानबो। काहे कि भाई वो तो तोहनी में बहुत आदमी हथिन जे समझ रहलो ने, खरीदे वाला पिए वाला बेचे वाला सब हथिन। हम खाली तथ्य पर अब फैक्ट पर बात करबो। आज अनुमानित आंकड़ा है कि 2015-16 में 2015-16 में हर साल सालाना सरकार के जे आमदनी हले ओकर बतेबो, ओकर पहले ही बता दहियो कि 2015-16 में हर साल बिहार में 12 से 15 हजार के शराब बिकल, ओकरा से करीब 3500 से 4000 करोड़ के आबकारी राजस्व सरकार के मिला हले। अब अगर नहीं रहते हल शराबबंदी तो 2026 तक की स्थिति होते हल। हर साल मान के चलो कि अगर 10% भी इजाफा होते हल तो 10% अगर इजाफा होते हल तो 2026 अते अते जाना हो 3500 से 4 करोड़ के आमदनी जो है सरकार के उ 7000 करोड़ पहुंच जैते हल, माने 4000 से सीधे 7000। अब देखो बिहार के बजट जो है 3,47,589 करोड़ है और ओकरा में 7000 करोड़ जो है वो सरकार के खाली शराबबंदी से मिली तल, यानी कि 2% से भी ज्यादा एकदम। कुल जो बजट है बिहार के ओकर 2% शराबबंदी से मिलते हैं, एकदम 2% से जीरो मनी पॉइंट दशमलव ज्यादा हो भाई। अब तो ये हो गलो सालाना। अब आओ होली वाला। होली में हुड़दंग उत्साह खूब रहा है आदमी के, तो 2 से 3 दिन में बिक्री एकदम दुगना हो जाले शराब के। अब हुड़दंगे उल्लास के त्योहारे भाई, जे आ गलथिन भैया आ गलथिन चचा आ गलथिन मामू आ गलथिन सबके साथ लावा भाई बिक्री बढ़ जाले। 2014 में खाली होली के 3 दिन के बिक्री के अनुमान है कि 200 करोड़ के शराब बिकल। 2015 में 230 करोड़ हो गई। 2016 में 250 करोड़ के शराब बिकल। होलिया के तुरते बाद बंद हो गया शराबा, ठीक है। आ उ हिसाब से अगर आबकारी राजस्व के अंदाजा लगेबू तो 70 से 80 करोड़ करीब पहुँचा ले, यानी कि 3 दिन में होली में खाली सरकार के कमाई हो वाले 70 से 80 करोड़ रुपया, गजब। आ उ हिसाब से अगर शराबबंदी न रहते हल, लागू न होते हल बिहार में, तो अभी तक 10-10% बढ़ते ना भाई, बिक्रिया बढ़ल, आ आमदनिया ना बढ़ते हल, आमदनियों बढ़ल। आमदनिया अगर बढ़ते हल तो अभी तक 100 करोड़ से ऊपर के आमदनी सरकार के होते हल। अब बताहू तोहनी ई बात कि 100 करोड़ के घाटा होली में लग रहा है कि ना लग रहा है बिहार सरकार के? एकरा पर तो सोचे के जरूरत है ना जी। तमाम नेता, तमाम मंत्री, तमाम जो सरकार के विधायक हथिन वो कर रहलथिन है कि ना, एक बार सोचू हुजूर, लेकिन सोचे लगी तैयार नहीं हथिन। हमर तो मानना ही हो कि सोचा नहीं सोचा बाद के चीज हो, लेकिन जब तक नीतीश कुमार रहतु बिहार में तब तक शराबबंदी हटे उठे वाला ना हो, एकदम न हिलतो, एकदम तटस्थ लागू है तो लागू है, चाहे जे हो जाए। लेकिन हाँ, अगर नीतीश कुमार कभी कभी ना कभी तो जाइबे ना करेंगे भाई, सरकार से हटेंगे, पद से हटेंगे, सत्ता हो सके एनडीए के ही रहे, लेकिन नीतीश कुमार बहुत ज़्यादा दिन तक, बहुत ज़्यादा साल तक नहीं रहेंगे, उम्र भी हो गया है। नीतीश कुमार के हटे के बाद भले शराबबंदी पर विचार हो सका हो, लेकिन फिलहाल तो हनी उम्मीद उम्मीद मत करिए। हमरा जे हिसाब किताब लग रहा हो, अब हो सके भाई जनता के मन मिजाज भाँप लेथिन नीतीश कुमार मुख्यमंत्री जी, हो सके चालू कर देथिन, वो अलग बात हो, लेकिन फिलहाल यह लग रहा है कि अभी बंद उंद हो तो न, बल्कि ऐसा ऐसा कितना होली में घाटा लग जाए सरकार के, चाहे जे हो जाए, लेकिन बंद होवे की स्थिति में ना हो। फिर ऐसने मज़ेदार कहानी लेके एकदम पूरा तथ्य और आंकड़ा के साथ तोहनी के पास उपस्थित होबो। चलाइयो अब, जय हिंद।